पावर स्टार पवन सिंह के सबसे बड़ा बजट के फिल्म हर हर गंगे के ट्रेलर काफी इंतजार के बाद रिलीज हो गयल बा। ई ट्रेलर 2 अक्टूबर के दिन यूट्यूब पर रिलीज भइल। ई फिल्म के लीड रोल में बनी पावर स्टार भैया पवन सिंह और साथ में स्मृति सिन्हा, अरविंद, अकेला कल्लू जी। फिल्म के लिखले डायरेक्ट किले बानी चंदन कन्हैया उपाध्याय जी। बता दी कि ई फिल्म भोजपुरी के सबसे बड़ा बजट के फिल्म बा। ई फिल्म में काफी बदलाव कईल गईल बा। फिल्म भारत के 5 भाषा हिंदी, भोजपुरी, बंगाली, तमिल और तेलुगु में रिलीज हुई। फिल्म के ट्रेलर देख के अपने फिल्म देखे खातिर बेचैन हो जाएं। अगर अपने भोजपुरी फिल्म के फैन बानी तो अपने टिकट पहले ही कटवा लें। अब हम अपने के बता दी कि फिल्म गंगा सफाई अभियान पर आधारित बा। फिल्म में एक्शन और डायलॉग बहुत ही जबरदस्त बा। 20 अक्टूबर के नवरात्रि के शुभ अवसर पर रिलीज हुई। अंत कमेंट करके बताई कि वीडियो कैसन लागाल खा और लाइक और सब्सक्राइब भी करी। धन्यवाद। हर हर गंगे।